नमस्कार दोस्तों, मैं पूनम देशमुख, मोर यूट्यूब चैनल लक्की स्टूडियो सलोनी में आप मन के स्वागत करत हूँ। संगवारी हो, मोर चैनल ला लाइक, सब्सक्राइब और शेयर जरूर करहू, साथ ही बेल के घंटी क्लिक करहू, ताकि आप ला मोर वीडियो सबसे पहले मिल जाए। धन्यवाद। हरि हर ओम तत्सत। श्री नारायण पुरुषोत्तम श्री कृष्ण गोविंद कृष्ण गोविंद श्री कृष्ण गोविंद माधव। श्री राम राम रघुनंदन राम राम। श्री राम राम भरता व्रज राम राम। श्री राम राम रन कर्कश राम राम। श्री राम राम शरणम भव राम राम। प्रेम से बोल राघवेंद्र सरकार की जय हो। श्री तुलसीदास के चरण कमल बारंबार मनाऊं, गुण गाऊं सिया राम के, प्रभु हनुमत हो सहाय। प्रेम से बोल हनुमंत लला महाराज की जय। जय हो। साधु संत के चरण लगूं, विप्र चरण में प्रणाम, हाजिर मेला जो जुरे, भाई सबको सीताराम। प्रेम से बोल संत समाज की जय। जय हो। तुहर चरण मा माथ नवाहूं, राम लखन मैया सीता, भूल चूक झन होवे तुहरे, गावत हो गुण के गीता। तन धन कांपे जिभ डोले मत, शुद्ध रहे भाखा अउ टीका। आस हे जीवन भर कीर्तन ले, मुँह मोर कभू रहे झन मीठा। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय। मैहर के शारदा भवानी, अमर तेरो जग में कहानी। मैहर के शारदा भवानी, अमर तेरो जग में कहानी। मैहर के शारदा भवानी, अमर तेरो जग में कहानी। मैहर के शारदा भवानी, अमर तेरो जग में कहानी। जग में कहानी, जय हो। जग में कहानी, जग में कहानी तेरो जग में कहानी। जग में कहानी तेरो जग में कहानी। जग में कहानी तेरो जग में कहानी। मैहर के शारदा भवानी, जय हो। अमर तेरो जग में कहानी। मैहर के शारदा भवानी, अमर तेरो जग में कहानी। मैहर के शारदा भवानी, अमर तेरो जग में कहानी। मैहर के शारदा भवानी, अमर तेरो जग में कहानी। द्वार पे तेरो मैया अंधा पुकारे। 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 अंधा पुकारे मैया अंधा पुकारे। अंधा पुकारे मैया अंधा पुकारे। हे देहु नयन महारानी, अमर तेरो जग में कहानी। देहु नयन महारानी, अमर तेरो जग में कहानी। मैहर के शारदा भवानी, अमर तेरो जग में कहानी। मैहर के शारदा भवानी, अमर तेरो जग में कहानी। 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 प्रेम से बोल शारदा मैया की जय हो। जयकारा जोर से बोलना है। और सबले पहली आप सबके श्री चरण में सादर प्रणाम मुझ दीन का। आप सब छोटे से बालक ल पुकार लगाए हो, है नी? एक मौका देव, अवसर देव। ऐसे संत मन के दर्शन करे के मौका बहुते कम मिलथे ना। जे किस्मत वाला रथे, तिही मन ला इसने संत मन के दर्शन करे के मौका मिलथे। काबर? आवत एहि सर अति कठिनाई, अउ राम कृपा बिन आई न जाई। जेकर ऊपर भगवान के दया हो जाथे ना, वो सब संत के दर्शन करे बर पहुंच जाथे। आप सबके श्री चरण में सादर प्रणाम हे, है नी? अब गुरतुर मीठ बोली में सबो झन ला बांध के रखइया संचालक भैया, है नी? अतका बेले बांध के रखे, है नी? नानमुन बात नहीं होय, गुठिया गुठिया के रखना। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय हो। आपो के श्री चरण में सादर प्रणाम। भगवान आप ला दिन दुनी रात चौगुनी तरक्की प्रदान करे। तो संत समाज, एक बार भगवान के जयकारा के साथ में कथा प्रसंग में गोता लगाबो ना। लंका का सुंदरकांड के प्रसंग मिले हे, रावण सोन के लंका में रहिस, है नी? अब वो लंका में बजरंग बली के प्रवेश हो चुके हे। तब तो जोरदार जयकारा के साथ में सब ला जयकारा लगाना हे, हाथ ऊपर करके, ताकत भर। कनो घर राखत बैठे हुए दौड़त हे, कइसे जयकारा लगाथस तो एको झन नहीं हे, तो वहू का काम के। तब जोरदार जयकारा लगाना हे सब ला। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय हो। यज्ञनारायण भगवान की जय हो। पावन धाम की जय हो। खेड़ी पावन ग्राम की जय हो। अपन अपन दई ददा की जय हो। अपन अपन घर वाला। वही दे, देखा, मेछा वाला मन कइसन खुश होथे ला। हमर मन के जय बलाथे का, त इकर मन के जयकारा नहीं होथे हो, इकर काला जय बलाबे। रात दिन दिन बुड़ा तहन चेपटी धर कुंडत, है नी? त ये घर वाला के जयकारा नहीं होय, त कते घर वाला के जयकारा हे? ये शरीर एक ठिन घर हे, अब ये घर के भीतरी में ईश्वर अंश जीव अविनाशी के, ये जीवात्मा के जयकारा बोलना हे, वही सबके घर वाला हे, है नी? छोकरा हो छोकरी, डोकरा हो डोकरी, सबके घर वाला। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय हो। हाथ ऊपर करके जोरदार ताली बजा के भजन करना हे। ताली ल अइसे बजाव, कन्हो ल चपक के नहीं बैठना, मैं बता देत। ताली ल बजाव जोरदार, अउ ओठ चिपके हे, तेला उलाना हे, तब कथा म आनंद हे। तब राघव रघुराई राम, अब होही जी। राघव रघुराई राम, अब होही राम। हो राघव रघुराई राम, अब होही जी। राघव रघुराई राम, आवत होही जी। आवत होही जी, आवत होही ना, आवत होही जी, आवत होही ना। राघव रघुराई राम, आवत होही जी। ये हाथ में से टांगो देखो, वो समर्पण भाव हे। मेरा मुझ में कुछ नहीं, जो लागे सब तोर, और तेरा तुझको सौंपता क्या लागत है मोर। समर्पण भाव से पुकार लगाबे त भगवान जल्दी सुनथे ना। वइसे सब प्रकार के पुकार ला सुनथे भगवान, एक ठिन पुकार ला सुनही वाला बात नहीं। भाव कुभाव अनख आलसहु, अउ नाम जपत मंगल दिसि दसहु। ओकर तो नामेच के अतका पावर हे, है नी, कि ओकर नामेच ला ले देबे तेमे तर जबे। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय हो। समर्पण भाव से पुकार लगाबे ते जल्दी असर बताथे। अब कन्हो ल बुखार लग गे, त बुखार लगे तेला ते दवाई खवाबे तहू असर बताही, सूजी लगाबे तहू असर बताही, अउ बाटल चघाबे ते जल्दी असर बताही। है नी? त ये समर्पण भाव बाटल के काम करथे। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय हो। अब आजकल के मन बाटलेच के पीठे में तो लगे हे गा। कइसे? चेपटी का तो सुकरदुम हो जात हे, है नी? अब ओकरे पीछे लगे हे, आज सब जानत हे ना, ये चीज अच्छा नहीं होय कि, लेकिन ओला करे बर नहीं छोड़े धोखा, है नी? पी पी के मरत हे, कई किसम के पियइया। एक झन तो वहाँ कोमा गाँव मिले रहा गा, हमन कोमा जात रहन, कोमा, है नी? पी के उंडे रहा, अउ पी के उंडे रही त देखेन गा, वो तो मुड़ी कान फूट गे रहा, मर मुरा गे का रे, अइसे कि जाके देखेन, त गेज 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 करत रहा, हाँसत, है नी? हे, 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 अइसे कि करत रहा, गेज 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 गेज, ओकर तीर में चल देन, कइसे का होइस? नाड़ी छी छुआ के देखिस हे, ये बने हे, अउ हाँसत हे, गेज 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 करत हे महाराज कथे। मैं केहेंव, "ते कइसे बात करत हस जी? यानी हो कइसे गेज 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 करत होही?" जाके देखेंव, सही में गेज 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 करत रहा हे। यानी मुड़ी कान ओकर फूट गे, यानी हाथ गोड़ टूट गे, लहू लुहान हो गे रहा गा। यानी अउ केहेंव गा ओला, "कइसे जी, तोर गोड़ हाथ टूट गे हे, तभो ले ते हाँसत हस, मुड़ी कान फूट गे, तभो ले ते हाँसत हस?" ओ कथे, "महाराज, यानी मोर मुड़ी कान फूट गे ठीक बा, गोड़ हाथ टूट गे ठीक बा, लेकिन ए आघू डहर में एक ठिन, दू ठिन धरे हों चेपटी, उ नी फूटे हे कि।" प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय हो। ओकरे सेती हाँसत हों कथे, अइसे अइसे घलो के गा, काय कर डारबे। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय हो। तो समाज ला सुधार करना जरूरी हे, नशा से दूर रहो। ये चीज कन्हो ला अच्छा बनाने वाला नहीं हो ना। वो नशा चीज आदमी चाहे कलेक्टर क्यों ना हो, ओला देख डारही नहीं, ओकर क्रेडिट खराब हो जाही। वो कलेक्टर लगत हे, वो तो भैया उहाँ देखे हूँ, है नी? ओकर क्रेडिट गिर जाथे। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। हाँ, कतको बड़े आदमी हो जाए, हाँ, धुन ओला सम्मानित करथे? हव जी, ये बढ़िया मंद पियत रहिस, लानो ओला सम्मानित करबो, करथे? नी करे ना। त ये सब चीज ला जानत हे, घाटा हे कि सब जानथे, लेकिन ओला करे बर नी छोड़े। त ये सब चीज ला छोड़ना हे ना, ये हमर मंडली के उद्देश्य। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय हो। यानी कोई बात कहत हे, अउ वो बात ह नी जचिस त का काम के कथों गा? यानी सब ला मान रखना हे, सब जानत हे, कोनो ल समझाए के जरूरत नहीं। कोन ह नी जानत हे जी? सब जानत हे, पिएंगे वो मरेंगे कहत हे, यानी सब जानत हे, लेकिन ओला करे बर नी छोड़त हे ना। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय हो। तो संत समाज, भगवान के नाम लेके सब ला पार होना हे ना। यानी काबर कलयुग केवल नाम आधारा, अउ सुमरि सुमरि नर उतरही पारा। कलयुग में जेला पार उतरना हे ना भवसागर से, वो राम के नाम ले ले, अउ राम के नाम लिही तहन ओकर भवसागर से पार हो जाही। तो ताली बजा के सब ला राम नाम संकीर्तन करना हे, फिर ओकर बाद कथा प्रसंग में गोता लगाबो। सीताराम जप ले अवधपुर के सुवाना, सिया राम वो। हे सीताराम जप ले अवधपुर के सुवाना, सिया राम वो। हो राजा राम बोल रे वृंदावन के मैना, राधे श्याम वो। राजा राम बोल रे वृंदावन के मैना, राधे श्याम बोल। अवधपुर के सुवाना, सिया राम बोल बोल, वृंदावन के मैना, राधे श्याम बोल। अवधपुर के सुवाना, सिया राम बोल बोल, वृंदावन के मैना, राधे श्याम बोल। हे सीताराम जप ले अवधपुर के सुवाना, सिया राम बोल। सीताराम जप ले अवधपुर के सुवाना, सिया राम बोल। हो राजा राम बोल रे वृंदावन के मैना, राधे श्याम बोल। राजा राम बोल रे वृंदावन के मैना। बोलहू तब बड़ी। नहीं, नहीं, कीर्तन वाला कोटा ही ठा दारू का। मिलजुल के श्रोता वक्ता ज्ञान निधि, सब कोई मिल के पुकार लगाबो त भगवान आही, अउ हम एक झिन चिचिया के मर जाबो, फेर भगवान ला नी पान। तक, उसने रहे रहते त हम फिंगेश्वरी में नी कहत रहतेन जी, इहाँ काय करे बर आतेन, है नी, भेड़ी गांव में। कैसे? हाँ, त सब ला मिलजुल के पुकार लगाना हे ना, ताली ल अइसे बजाव दई हो, जेकर बन गे हाथ, तेला मिल जाथे रघुनाथ कथे। ये हाथ बनाए के जगह हे, हाथ सुंदर होथे, भजन कीर्तन करे ले, हाथ ह मेहंदी रचाए ले सुंदर नी होय। ओ चितकबरी हो जाथे जी, तेला सुंदर हे कहत रथे, अई देख हाथ, ओ कबरी हो गे। काला सुंदर हे, कबरी हे। हाथ भगवान के भजन में ताली बजाबे, तेमे सुंदर होथे। हाँ, अउ जेकर बन गे बानी, तेकर सवर गे जिनगानी। बानी मतलब गोठ, ये जबान मीठ हो जाथे। का करे ले? भगवान के नाम भजो, ओकर जय जयकार करबे, त ये जबान मीठ हो जाही। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय हो। तो ताली बजा के सब ला भजन करना हे। उच्च सार हे, राम नाम सार हे, दुनिया निसार हे। अउ जिसने भज लिया राम का नाम, उसी का बेड़ा पार हे। तब बेड़ा पार लगाना हे त राम के नाम ला लेना हे। राम नाम के कतका प्रताप, राम के नाम ला लेके शिव जी हलाहल जहर ला पी दिस, तब ले नी मरिस, समझ जा। देवता दानव मिल के समुद्र मंथन करिस, अब जहर निकलिस तेला भोलेनाथ कर लेग गे। अब भोलेनाथ कर लेगिस त भोलेनाथ तो जहर ला पी दिस। पीस त कइसे? अपन टोटा म रोक के देखा दिस, हाथ करा ढेठू में। अउ कोन माई के लाल में पावर हे? एक गिलास पानी रोके ल कबे, अरहज के मर जाही, मर्डर हो जाही। दगा, हाँ? भोलेनाथ हलाहल जहर ला इहाँ कर रोके हे, तेकर सेती ओला नीलकंठ कथे, ये जगह जहर ला दबा दिस। खैर, आजकल माता मन मंजा ला दबा रथे मुंह में। है नी, हमर डहर के मन दई हो, तुमन मोला गुर्री गुर्री झन देखो, है नी। अब मैं तुहर गांव म आके तुमन ला थोरे कहि दूंगा, मैं थोरे जानत हूँ, है नी। हमर डहर कथों, सूत के उठत हे, मंजा ला दबा दे हे, अब मंजा ला दबा हे, काम बुता म लगे हे, ले गोठियाही जी, है नी? कथ, चाहा बना दे रे सो का, कथ, त काबर मंजा ला दबाए होबे, काम उसरथे कथे ले। मंजा ला दबाही त काम उसरही, अब बिन मंजन करे ओला काम बुता नी उसरही। कई झिन मन ला लिपे खनिक देख डारबे गा, घर ला लिपत हे, मंजा ला दबा हे, कदे जगह ले वो ह थूके ल जाही, उच कर थूक देथे, अउ उच में सरेर देथे। है नी? अउ उही पोतनी देवता घर ला पोतथे। है नी? त कदे जगह ले देवता के वास होही? मंजन में लिपाही तिहाँ भगवान रही, गोबर में लिपाथे तिहाँ भगवान के वास होथे। सुरहीन गाय गोबर जिहाँ लिपा गे, तिहिंचे भगवान के वास होथे दई ददा। है नी? देवता घर बनाओ त बिल्कुल माटी के गोबर ओबर में लिपत बने, वो टाइल्स वाइल्स ल पसंद नी करे भगवान। यानी वो टाइल्स के बना देबे त कदे जगह ते ओला गोबर में सरेरत रबे, यानी नी बने ना। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय हो। ये सब कारण हे गा, यानी वो मंजन में लिपा रही तिहाँ भगवान नी आय ना, ये सब हमर दुख के कारण हे। तहन जात हे जगह जगह, उहाँ बइगा कर बोकरा दे लागथे कथे, तहन सब ल बताथे कथे, हाँ। अउ उहाँ जाबे तहन का बताही, घरे घरे पेराथे कथे। त मंजन में लिपही त नी पेरही। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय हो। यानी घरे चला काक सेती बिगाड़ा गलत करत हे, ओकरे सेती बिगड़त हे जी। बाहरी शक्ति नइ लगे, घरेच के हरे, अइसे कथे। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय हो। हाँ, ये सब बात हे, ये सब ला सुधार लाना हे ना। अतका बड़ा आयोजन काबर करे हे? हमर गांव के बहू बेटी मन सब सुधर जाए, सच्चा आचरण ला अपनाए। कथा काला कथे? जेमे जिनगी के व्यथा मिट गे, तेकरे नाम कथा। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय हो। तब ताली बजा के सब ला भजन करना हे, फिर कथा प्रसंग में गोता लगाबो। हरे राम राम राम, हरे राम राम राम। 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 प्रेम से बोल भक्तवत्सल भगवान की जय हो। सीताराम भगवान की जय हो। दुर्गा मैया की जय। शीतला मैया की जय। ग्राम देवी देवताओं की जय। अपन अपन दई ददा की जय हो। अपन अपन समझ जाओ, घरी घांव थोरे कहत रहे। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय। अरे मोह मूल बहुत शूल प्रद, त्यागहु तम अविनाश। भजहु राम रघुनायक कृपा, भजहु राम रघुनायक कृपा सिंधु भगवान। रघुनंदन मेरे राम, मेरे राजीव लोचन श्याम, तेरे नाम से मुक्ति मिले, तेरे चरणों में चारों धाम। रघुनंदन मेरे राम, मेरे राजीव लोचन श्याम, तेरे नाम से मुक्ति मिले, तेरे चरणों में चारों धाम। तेरे चरणों में चारों धाम, तेरे चरणों में चारों धाम, तेरे चरणों में चारों धाम, तेरे चरणों में चारों धाम। हमारे राजीव लोचन श्याम, हमारे राजीव लोचन श्याम, हमारे राजीव लोचन श्याम, हमारे राजीव लोचन श्याम, हमारे राजीव लोचन श्याम। प्रेम से बोल भक्तवत्सल भगवान की जय हो। सबले पहिली लंका म जब पहुंचिस हे, प्रथम कांड हे बाल रसीला, जन्म विवाह राम के लीला। द्वितीय अयोध्या कांड प्रकाशा, पितु आज्ञा रघुवर बनवासा। पुनि अरण्य किष्किंधा भाष्यो, तहँ सुग्रीव शरण मह राख्यो। सुंदर सुंदर कांड सुहावन, अउ युद्ध कांड मह मारेउ रावन। सुंदर कांड के प्रसंग आप सब के बीच में मिले हे। हनुमंत लाल महाराज, यानी सुंदर कांड भगवान बजरंग बली की कथा हे। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय हो। हनुमान जी लंका में प्रवेश कर दे, माता सीता के हरण करे रहिस, चोट्टा चोरा के लेगे ना। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय हो। अउ चोट्टा चोरा के लेगिस हे, भगवान राम खोजत खोजत दर दर भटकिस गा। पुनि खोजत सीतहि दोउ भाई, अउ चले बिलोकत वन समुदाय। खोजत खोजत भटकिस, यानी जगह जगह पूछत भाछत जाय। काकर सेती एक झिन गे रहिस ना, हाँ, मिटमिटाय ल चल दे रहिस भगवान करा। हाँ, एकदम टिंग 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 करत करत भगवान करा इतना मेकअप करके चल दे रहिस। सूर्पनखा रावण के बहिनी कथे ओकरे सेती। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय हो। वो चल दिस हे, अउ गिस तहन ओकर नाक कान ला चुकता काट दिस गा लक्ष्मण ह। अरे, बड़ भारी डींग मारत हे, दू दी घांव रांड़ी हो गे, तेकर बावजूद दोखी, अइसे किहिस हे। हाँ, तो सम पुरुष न मो सम नारी, अइसे कहत कहत चल दिस गा भगवान करा। तोर असन कोनो पुरुष नइ हे, अउ मोर असन नारी नइ हे। अइसे कि मेकअप कर रहा हे, बिनसुल मूल के रहिस ते भद भद ले फेयर एंड लवली लगा ले रहा हे। आजो काल मेकअप ह बिनसुल सुल के होत रथे गा। हैं? इतना मेकअप, यानी लुगरा पहिने रहिस तेकर मैचिंग के वहाँ सिंदूर लगाथे। टीवी में कहा, हैं? ये डहर के मन नइ करे गा। आओ, टीवी मन में कथों, आघू के मेकअप अलग रहिस हे, अउ अब के मेकअप ला झन पूछ ददा। हाँ, वो तो गए, कीरा पड़ गे। पढ़े लिखे अच्छा करे, तोर चाल में कीरा परे कथों। इतना मेकअप रहे रथे, बिनसुल सुल के, वो मरे के लइक हो जाथे, ते डोकरी मन चांटी असन करथे, भगवान कसम। हमर डहर के मन भाई, वो टीवी मन में देखबे न गा, हाँ, मरे के लइक हो जाथे ते। जवान छोकरी भगवान बनाय हे, तेमे संतुष्ट नइ हे, यहाँ कल ला काट देथे गा, भांवा ला, है नी? अब एला काठी त फबही जी, आदमी औरत ही पहचान हे, हमर मन के दाढ़ी में छउप रहा हे, अउ एक ला काट दिही त, ओ बेंदरी पीला सन हो जाही भैया। यहाँ का ला काट देथे, अउ ओला काटथे त काटथे, ओतकिन जी नी जुड़ाय। तब कइसे? यानी एक ठिन स्याही मिलथे, स्याही। यानी एबरो कथे का? हाँ, ओला लगात रथे। त जतका धुरिया ल काटे, ततका धुरिया ल नी लगातिस गा। त नहीं, अइसे धनुष बनात रथे, धनुष। फेर कोन जनी दादा, ओकर कान कते डहर रहे रथे, ते कथे। यानी ओतका म जी नी जुड़ाय, तब एक ठिन अउ आथे। यानी ओला यहाँ कर सरे रात रथे, लिपस्टिक। हाँ, ओला अइसे मुरकेट में तहनो कांदा बरोबर निकलत रथे। उसने मन ला देखथों त मैं कहि देथों, "घुदे रहा रे, रणचंडी देवी आत हे कि लहू ल चुहा के आत के से नो दिखत गा।" तब ये तन ला ते कतेक सजाबे, ये तन ला ते कतेक सजाबे, हो, ये तन ला ते कतेक सजाबे, ये तन ला ते कतेक सजाबे। जतिक सजाबे ओतेक सजा पाबे, सजाबे। जतिक सजाबे ओतेक सजा पाबे, सरगल के त मर जाबे। ये तन ला ते कतेक सजाबे, ये तन ला ते कतेक सजाबे। प्रेम से बोल भक्तवत्सल भगवान की जय हो। हाँ? भारी मेकअप करके भगवान कर चल दिस। अउ का कहाथे, तोसम पुरुष न मोसम नारी, अइसे कि किहिस ना, ता तो लक्ष्मण घुसिया गे गा। अउ लक्ष्मण घुसियाइस हे, अइसे मारिस कि नाक अउ कान ओकर पूरा चुकता कटा गे। अउ नाक कान चुकता कटाइस तहन रावण कर चल दिस हे, भैया, अइसे कहा, नाक ह कटा गे तग। हाँ, कइसे? वो नाक ला काट दिस कि कोन, कोन? अंतर राम के नाम लिस। प्रेम से बोल गुरुदेव भगवान। जय। अउ ओकरे प्रतिशोध करे बा रावण सीता माता के हरण करके ले आइस, चोट्टई बूता करे धर लिस। दूसर के चीज ल छिनई के बूता त करिस गा रावण, ओकरे सेती ओकर विनाश होइस ना। हाँ, पर नारी गामी, नंबर 1 के जुआरी शराबी, नंबर 1 के जुआरी शराबी, नंबर 1 के जुआरी शराबी, नंबर 1 के जुआरी शराबी। पर नारी गामी अत्याचारी, पर नारी गामी अत्याचारी, पर नारी गामी अत्याचारी, पर नारी गामी हो गे रावण। हाँ? अब पर नारी गामी होइस ते ओकर विनाश के कारण बनिस। दूसर के नारी ला चोरा के लेग गे रावण। अउ चोरा के लेगिस तब संदेश, हाँ? दर दर भटकिस भगवान, जंगल जंगल, पुनि खोजत सीता ही दोहु भाई, अउ चले बिलोकत बन समुदाय। जगह जगह जा, जगह जगह के मनखे मन ला पूछतिस, जगह जगह के ऋषि मुनि मन ला पूछे, ओ त नगर में नी जा सकत रिहिस ना। हाँ, भगवान राम कोनो नगर में नी गे, जंगले जंगल भटकत हे। हे खग, हे मृग, हे भ्रमर वृंद, तुमने वो मृग नैनी देखी। कोकिले कूक कर बतला दो, तुमने कोकिल बैनी देखी। हंसो मत हंसो बता दो तो, तुम चल कर राज हंसनी को। सिंहो अगर तुम इतना कह दो, देखा है मैथिली सिंहनी को। भगवान राम इतना व्याकुल, अब व्याकुल नहीं हो रहिस ना भगवान, वो परमपिता परमेश्वर कइसे व्याकुल हो जाही जी? वो तो लीला करत रहिस। हाँ? मैं कछु करब ललित नर लीला, वो तो लीला करत हे। अउ लीला करत हे त भगवान ला देखाना, देखावा करत हे। अउ वो देखावा ल देख के सती घलोक मोहित हो गे रिहिस। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय हो। वो सोचे में पड़ गे रिहिस, भगवान कइसे मोह में चल दिही, यानी अपन नारी बर कइसे व्याकुल हो जाही, अइसे कि सोचे में पड़िस। त भगवान का हे, बड़े आदमी, बड़े आदमी हे ना, छोटे छोटे चीज ला घलोक पहिनही नी, तेला भारी कीमती हे कथे। हाँ? अब गरीबा ह मोती के माला ल पहिन दिही, तेला मोती के नी कहाय आदमी। त आदमी के पहचान बनथे। ये परमपिता परमेश्वर हे, अउ नाटक करत रहिस, तेला आदमी सही समझ लिस ना, माता सती सही समझ गे रिहिस। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय हो। हाँ? सती ओकरे सेती भ्रमित होइस गा। का बात? वो बड़े आदमी गा, अब बड़े आदमी कुछ भी चीज ला देखाही, त वो बात ला पताबे करही ना। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अब छोटे आदमी, हाँ, कतनो तेहा सोना चांदी पहिने रहिबे, वो डुप्लीकेट हे कहि दिही। हाँ, सोना चांदी पहिने रही गरीबहा परिवार हा, ओला नी पतियाय सहीच के कहिके। अउ बड़े परिवार, यानी अब गम इसने डालडा वाला पहिने रही, तहू ह सोना के कथे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान। त आदमी के महत्व हे ना, भगवान परमपिता परमेश्वर हे, पार ब्रह्म परमेश्वर। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय। वो ह मोह बस नहीं हो सकिस ना, हाँ? भगवान कभू मोह के बस नहीं, वो केवल दुनिया ल सिखाय बर ये लीला करिस। मैं कछु करत ललित नर लीला, सुनहु प्रियव्रत रुचिर सुशीला। सीता मैया ल बता रिहिस, हम नर लीला करबो। अब्बड़ दिन होगे लीला नइ करे हन के। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय हो। लंका में ले गे सीता जी ला, चोरा के राखिस रावण। अउ चोरा के राखिस त तो खोज करे बर हे नी, दर दर भटकत गिस, सबरी कर गिसे, कबंध राक्षस कर गिसे, यानी ओकर बाद सुग्रीव कर पहुंचिस। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय हो। हाँ, ओकर से मित्रता होइस त तो हनुमान जी भेजिस गा, जाओ पता करा के आना हे कहिके। अब पता करे बर गिस तब हनुमान जी लंका में पहुंचिस। हाँ, त लंका हा पूरा सोने सोन के लंका गा, इसने एरे गेरे नहीं, ईंटा पथरा वाला नहीं, सोने सोन के लंका। त वो सोने सोन के लंका कइसे बने, है नी? त वो लंका के निर्माण के कथा प्रसंग आपके बीच में रखबो, है नी? एक बार, है नी? एक राजा, एक रानी और सुंदर राजधानी। एक रानी और सुंदर राजधानी। हो, राजा, एक रानी और सुंदर राजधानी। एक राजा, एक रानी और सुंदर राजधानी। राजा हिमाचल राजा, मैनावती है रानी। राजा हिमाचल राजा, मैनावती है रानी। जिनके सुंदर थी राजधानी। एक राजा, एक रानी और सुंदर राजधानी। राजा, एक रानी और सुंदर राजधानी। प्रेम से बोल शंकर भगवान की जय हो। हिमाचल नाम के राजा और रानी के नाम मैना। मै मतलब अहंकार और ना मतलब नहीं। जेकर जीवन में अहंकार नाम चीज नहीं हे, तेकरे नाम मैना। अउ ओकर बेटी के नाम रहिस पार्वती। प्रेम से बोल पार्वती मैया की जय हो। अब भोलेनाथ संग में ओकर बिहाव होगे। अब बिहाव होइस त भोलेनाथ ओला लेवाल पहुंचिस गा। त का चीज में लेवाल पहुंचिस हे? नंदी में। यानी नंदी कहे लगे, "अरे नंदी," कथे, "काय महाराज?" "जा नहा के आ।" "त मैं 4 बजे के नहा डारे हों गा।" "अउ नहा।" 4 बजे के नहा, धुरा धुरा में बइठत रथस के। "अउ नहा जा।" त नंदी कहे लगे, "डबल नहा ल कहाथस त कइसे?" "कहांचो गांव जाबो गा।" "हव।" "कोन गांव?" "तोर दई ले बर।" प्रेम से बोल शीतला मैया की जय हो। अब जगत माता पार्वती हे अउ जगत पिता शिव जी, ओकर ले बड़े दई ददा अउ कहां ल पाबे। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय हो। नंदी नहा धो के अइसे स्नान ध्यान करके त भोलेनाथ ओकर सींग में पालिश मालिश पोत दिस गा, अइसे जोरदार। यानी सबले पहिली नंदी के सींग में भोलेनाथ पालिश पोतिस। अउ कोन मैकलाल पोत सकथे? ते पोतबे देवारी तिहार के दिन, है नी? भगवान भोलेनाथ ओकर सींग में पालिश पोत दिसे, सुंदर सिंगार करे लग गे। काबर? नावा नेवरनी ल लेवाल जाथे, कम से कम फटफटी ल पोंछथे, अउ नहीं त रेटही साइकिल ल पोंछही, धुन उसने घोंघटा म चल देथे, है नी? सुंदर सिंगार करे लग गे गा भोलेनाथ। अइसे घांगर बांध दिस, घांगर, है नी? बुड़गी बइला ल दे दे दान जय गंगान कहत भोलेनाथ, है नी? सिंगार कर दिसे, अब पार्वती मैया ले चले जात हे गा। जय हो भोले बाबा, नदिया वाले आजा। हो, जय हो भोले बाबा, नदिया वाले आजा। राम नाम अमृत सबको पिला जा। राम नाम अमृत सबको पिला जा। जय हो भोले बाबा, नदिया वाले आजा। हो, जय हो भोले बाबा, नदिया वाले आजा। प्रेम से बोल शंकर भगवान की जय हो। भगवान भोलेनाथ लेवाय बर चले जात हे, अउ ओ डहर पार्वती के मन आनंद हे गा, अपन सखी सहेली मन सन, है नी, वो गोठियात हे, काबर आज पति से मिलन होत हे ना, ओतका दिन ले भोलेनाथ ला पाय बर तपस्या करिस हे, अउ आज बिहाव होगे, अब पति ले लात हे, त नानमुन बात हे गा, अपन सखी सहेली मन सन गोठियात हे, आज तो हमला ले लात हे, एक मन के आगर, है नी, त हमन ला हमर ददा मन ले गिस त नी केहेव, अपन सखी मन हाँसथे सब झिन, आज तो हमला ले लात हे कि, है नी, बाद में भले रोत रथे। पार्वती मैया कहे लगे, आज तो हमला ले लात हे कि। ओकर सखी सहेली मन कथे, आई, ओ दारी आ रही दई त सांप डेरहू के मारे ठिकाना नहीं, ए दारी कइसे आथे कि, ए दारी जोरदार हे, कहे पार्वती मैया, घेरी बेरी ब्यूटीफुल, ब्यूटीफुल नाटक। हमर भोलेनाथ त बड़ सुंदर दई, ओ दारी आगे त आगे, ओ दारी वो भूत प्रेत मन हरे, ओला उसने मेकअप कर दे रहिस ते। अब ए दारी, है नी, ए दारी जोरदार हे कहाथे पार्वती मैया। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय हो। पार्वती मन में आनंद हे। अब भोलेनाथ पहुंचिस त यहू दारी खसर रहा। है नी? ओला सिंगार पसंद नहीं हे ना। सांप डेरहुआ रो हे, रख रख ले राख ला चुप रे हे। ओकर सखी सहेली मन देखी ते मन कथे, उदे, नी देखत हन तोर ब्यूटीफुल ला। सरी भरी रखिया हे दई। वहू दारी आई त वहू दारी सांप डेरहू, अउ यहू दारी रख रख ले राख ला चुप रे। तेला ते सुंदर हे कहत हस, नी देखत हन तोर सुंदर लग गिस। पार्वती मैया कथे, का करन भई, हमर भाग में उसने लिखा हे, तेला या किसे। अउ ओ डहर राजा हिमांचल अउ मैना रानी सुंदर स्वागत सत्कार करके लानिस गा। आओ, आओ महाराज की। भोलेनाथ जइसे डेरौठी में पाँव रखिस, का कहाथे? यानी जल्दी बिदा करो। ओ दार हम कैलाश में तारा बीड़ी देख आए हन। कोन दूल्हा कर पावर हे, उसने केहेल सक जबे। यानी इद्दे बिदा कर देबो कही तिहां ते नी केहेल सकस। यानी बिहाव हो रही तिहां ते नी केहेल सकस। काकर बेटी ते उसने कही देबे जी। यानी, हाँ, आजकल के मन काय कही, दू दिन रुके लागही भैया, भेजही त जाबो कथे। कइसे? अब भोलेनाथ का कहाथे, जल्दी बिदा कर। ओ दार हम कैलाश में तारा बीड़ी देख आए हन। दुनिया भर के आदमी हमर दर्शन करे ला आथे, साधु महात्मा सब हमर दर्शन ला करथे। अब मैं एती रहूं त काकर दर्शन करही? चल जल्दी बिदा कर। मैना कथे, बाबू, त एक आध दिन नी रुको गा? नी रुका। ओ दार पूरा हमर नेत घात बिगड़ जी। यानी संत महात्मा आथे, देवता धामी मन सब आथे, भोले खलखले धोले कहा त काला धोई। यानी मैं त नी होता। चल जल्दी बिदा कर की। अब जल्दी बिदा कर किहिसे तब मैना माता कहे लग गे, बेटी, ओ जाबो कहाथे बेटी, बिदा करो कहाथे बेटी की। पार्वती मैया कथे, का करन दई, ओ जाबो कहाथे त हमू ह जाबो किस। त उकर मन के तो एको कनिक के साथ नी होय गा। आजकल एरे गेरे बर अइसे गाना बन गे झन, है नी, दिलवाले पिक्चर। सातों जनम मैं तेरे का, एरे गेरे हीरो हीरोइन मन बर गाना बनाए रथे, मैं साथ रहूंगा यार, दिलवाले कथो। यानी आजकल के मन उसने उसने बने कथे त महूं चला देथों कथों गा। हाँ रे, पिक्चर ला गोठियात यही। यानी प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय हो। गाथे उसने, सातों जनम मैं तेरे, मैं साथ रहूंगा यार, अउ मर भी गया तो मैं तुझे करता रहूंगा प्यार का। तब मरे के बाद कइसे मसान वसान बन के प्यार करही? मोला समझ में नहीं आय भई ओ गाना। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय हो। ये तो इकर मन के साथ हे गा। जनम जनम का साथ है तुम्हारा हमारा, तुम्हारा हमारा। जनम जनम का साथ है तुम्हारा हमारा, तुम्हारा हमारा। हो राम नाम संसार में सहारा हमारा, सहारा हमारा। राम नाम संसार में सहारा हमारा, सहारा हमारा। प्रेम से बोल भक्तवत्सल भगवान की जय हो। भगवान भोलेनाथ अउ माता पार्वती, है नी? हाँ, सुंदर नंदी में बइठे बर तैयार होथे गा, बिदा करे लग, जा बेटी, आज ले ते पहुना हो गेस बेटी, आज ले ते हमर मन बर पहुना हो गेस, ते पहुना हो गे, आज ले हमर बर बेटी पहुना हो गे। ते पहुना हो गे, आज ले हमर बर बेटी पहुना हो गे। दाई ददा के दुलौरिन बेटी, छोड़े अंगना दुआर हो। ते पहुना हो गे, आज ले हमर बर बेटी पहुना। प्रेम से बोल भक्तवत्सल भगवान की जय हो। आज ले ते हमर मन बर पहुना हो गेस बेटी, अइसे किहिसे, तब तो रोवत हे गा माता पार्वती से की की। अब मइके ल छोड़ही त नइ रोही वो, सुकुरदुम हो जाथे। सुंदर, अइसे ओकर मुड़ी ढंका हे, ये दे, अइसे। अतकी अच्छा मर्यादा दे हो, ये दे, अइसे मुड़ी ढांकना हे। यानी पूजा करे ल जाओ, त बिल्कुल अइसे मुड़ी ढांक के। अतकी अच्छा मर्यादा, एकरे सेती आप मन ला देवी कथे। हमन ला नइ कहा देवा मेवा की कथे, छोकरा मन ला, यानी माता के उपाधि मिले, आप मन ला अइसे मुड़ी ढांकना हे। गली में रेंगत हस, मुड़ ढांक, पानी भरत हस, मुड़ ढांक, तीजा जात हस ते मुड़ ढांक। त आजकल कहाँ पाबे? नावा नेवा निनाथे, ते गड़प ले मुड़ ला ढांक देथे, अब त भैंसी में झपा जाथे। अउ आठे दिन होई तहन वहू डकरा, 8 दिन होई तहन अतका, ए धीरे धीरे टंगाथे भाई, 8 दिन होई तहन अतका, 15 दिन होई तहन अतका, अउ एक झिन लोग लइका होई तहन भसरंग ले कोई जरूरत नहीं हे। त नी बने ना, जियत मरत ले तोपे के, अतकी अच्छा मर्यादा दे हो। हाँ, एकरे सेती ना आप मन ला सब, है नी, शैलेंद्री कथे, शैलेंद्री। महाभारत में द्रौपदी ल शैलेंद्री किहिस। काबर? दसों इंद्री ल जीत के राखे न बहिनी। मर्यादा में रही तेकर नाम शैलेंद्री, अइसे मुड़ी कान ढांके तेकर नाम शैलेंद्री। है नी, त आजकल कहाँ शैलेंद्री? गाँव गाँव लेदरी लेदरी। यानी हमर गाँव के मन भाई, तुमन ला नइ कहत दे हो, है नी? अउ इहाँ 3 दिन के कथा हे, अउ एको दिन नइ आए नी। उही हरे लेदरी, है नी, खाथे अउ सुतथे, कइसे करथस वो कहा, मैं खाथों तहन मोला नी सका बहिन कहा, त मार, ते ओकरेच बर जनम धरे। अरे एक कनिक तो कथा बर समय निकाल ले, प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय हो। है नी? अब मुड़ी ढांके के पीछे कई कारण, एमे जतका सियान रथे नी, घर परिवार के देवी देवता सबके आशीर्वाद ए मुड़ी में रहे रथे। हाँ, बिहाव होथे त अचरा ल नी देथे वो। कइसे? तुहर डहर देथो धुन नी दो कथो। हाँ? प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। ये हमर भारतीय संस्कृति हे। हाँ? अउ हिंदू संस्कृति ला नहीं भूलना ना। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। हम हिंदू हैं, हिंदू कहलाएंगे, राम चरणों पे बलि बलि जाएंगे। हम हिंदू हैं, हिंदू कहलाएंगे, हो राम चरणों पे बलि बलि मरी जाएंगे। हो, हिंदू है, हिंदू कहलाएंगे, राम चरणों पे बलि बलि जाएंगे। हम हिंदू हैं, हिंदू कहलाएंगे, राम चरणों में बलि बलि जाएंगे। राम चरणों पे बलि बलि जाएंगे, राम चरणों पे बलि बलि जाएंगे। राम चरणों में बलि बलि जाएंगे, राम चरणों में बलि बलि जाएंगे। हो, हम हिंदू हैं, हिंदू कहलाएंगे, हो राम चरणों में बलि बलि जाएंगे। हम हिंदू हैं, हिंदू कहलाएंगे, राम चरणों में बलि बलि जाएंगे। प्रेम से बोल भक्तवत्सल भगवान की जय हो। अइसे मुड़ी ल ढांक के बिदा करे लग गे गा। पार्वती मैया रोवत हे, अइसे कहिके। माता मन एक कनिक रोथे तहन पला ले बांधा फूट जाथे ददा। यानी भगवान कसम, एक कनिक ही ही किहिस तहन पला ले बांधा फूट जाथे। अउ हमर छोकरा मन के सोखर्रा पड़ गे ददा, एक गेड़ा दे देबे फेर आंसू नइ निकले। हाँ, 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 कबे तब ले नइ निकले धरे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। हाँ, अउ सोखर्रा पड़ गे ना। अउ माता मन रोथे, तहन एक कनिक में पला ले बांधा फूट जाथे, आंसू निकल जाथे। हाँ, अउ आंसू निकलथे त कते डहर जाथे दई हो? आंसू हा कथो ऊपर डहर चल देथे, है नी, हर कट्टा धुन नरवा वरवा में रेंग देथे, मुंह म आथे ना। हाँ, त मुंह म आथे त कोन कोन मन चीखे हो कथो, कइसने रथे कथो स्वाद में आंसू, है नी? त ते तोरे शरीर के बारे में जानबे, दूसर के दुख ला काला जानबे, है नी? दू किसम के आंसू, कइसे कइसे आंसू? एक ठिन सुख के आंसू अउ एक ठिन दुख के आंसू। अउ स्वाद में कइसे हे, हम हमन ला बतात हन। सुख के आंसू सिट्ठा अउ दुख के आंसू नुनछुर। अब दूसरे के आंसू थोरे चांटबे जी, हम हमर आंसू चांटेन तेला बतात हन। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की। अउ ठंडा अउ गरम घलोक होथे, सुख के आंसू शीतल अउ दुख के आंसू गरम। त दुख में करेजा म आगी बरथे ना, हाँ? धर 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 आंख से आंसू ढारे लग गे। अउ माता मन रोथे तब का आंसू थोरे निकलथे जी। त्रिवेणी संगम, पूरा त्रिवेणी संगम होथे। अब लइका रहेंव तब मैं जानत हूँ भाई, नानकुन लइका रहेंव तहन हमर घर ममा दई आइस जी, ममा दई। अब ममा दई आइस हे, ममा दई ल देखेन तहन हमन खेलत रहेन ते दौड़त दौड़त चल देन, "अरे ममा दई आया है, खाऊ मिलेगा," अइसे कहत कहत दौड़त दौड़त चल देन गा। अब दौड़त दौड़त गेन त उहाँ बबा दई घलोक हे, यानी बबा दई अउ ममा दई ये दूनों झिन मन भेंट लागे रहा गा। ओकर खांध में वो हाथ डारे हे, अउ ओकर खांध में वो डाहन, अउ हाथ ला डार के दूनों के दूनों रोवत हे कस के। मैं देखूंगा इन लोगों को कौन पीट दिया। अरे अब लइकापन में काला जानबे जी, मारी मुराई होही तेकर सेती रोवत हे के, अरे ये तो झगड़ा हो गया होगा अइसे के। हाँ, इतना जोर जोर से रोवत रहा, भियां एकदम गिदगिद्दा, तगा भियां। तब मैं देखेंव, रे दादरी, इतना आंसू, इतना पन गा अइसे। झांक के देखेंव, रहा तो कतेक पन आंसू निकलत हे अइसे कि। एकदम कम रहे रहा ये वाला, बिल्कुल शून्य। एदे दू ठिन मन लगे रहा हे, एकरे धार जादा लामे रहा हे। यानी ये गंगा हे, ये जमुना अउ सरस्वती, यानी एकरे मन के धार जादा रहा हे, जमुना अउ सरस्वती के ददा। एदे, यानी र में एक मात्रा रे, एदे। अब एदे वाला, ल में आक मात्रा, ला, इकरे मात्रा जादा रहा हे, तब मैं केहेंव, या, ए, इकर आंसू, आंसू नइ हो दादा, ये धार के। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय हो। उ दिन हम जानेन, त्रिवेणी संगम होथे कि कातिल कथे कि, हैं? गंगा जमुना अउ सरस्वती। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय हो। धर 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 आंख से ढारे लग, आंसू ढारत हे। तब नगर के जतका नर नारी हे, सब कोई मन आके अपन डहर ले भेंट देथे। कन्हो लुगरा, कन्हो ब्लाउज, कन्हो साबुन खोखा, कई झिन मन मंजन डब्बा ल धरा देथे। हाँ, त बेटी ल बिदा कराथे त मंजन ल धराबे वो, नशा चीज भेंट नइ करना। अरे, कपड़ा लत्ता देबे तेला पहिनही ओढ़ही, साबुन सोडा म नहाही खोरही, अउ मंजन ला देबे तेला कइसे करही? हैं? नशा चीज भेंट नइ करना। ओकर ले 2 रुपया दे देबे, चॉकलेट ले खाही बिचारी। हाँ, फेर नशा चीज भेंट नइ करना चाहिए। सब सामान ला बास्केट में जोरिन, अउ बास्केट में जोर के नंदी में बइठ गे गा। नंदी ल बड़ा सजा हो गे, काबर अतका दिन ले सिंगल रेंगत रिहिस, अब तो डबल हो गे। हैं? ददा बइठे हे अउ दई घलोक बइठ गे। नंदी कथे, "ये ददा, हम कतका बेर कैलाश पहुंचन?" कि भोलेनाथ कथे, "चल जल्दी शॉर्टकट पहुंचबो।" प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय हो। तब तो नंदी महाराज लेगे लग गे गा कैलाश पर्वत। ये ते गर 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 भैया, नंदी जावन लागे राम। ये ते कैलाश पर्वत पहुंचे, नंदी दौड़न लागे राम। तेरी मंद मंद मुस्कनिया पे, तेरी मंद मंद मुस्कनिया पे, बलिहारी समझूं, बलिहारी समझूं। तेरी मंद मंद मुस्कनिया पे, तेरी मंद मंद मुस्कनिया पे, बलिहारी समझूं, बलिहारी समझूं, ओ बलिहारी समझूं, बलिहारी समझूं। प्रेम से बोल भक्तवत्सल भगवान की जय हो। सीताराम भगवान की जय हो। कर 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 कैलाश पहुंचाय लग गे नंदी महाराज। देख, भोलेनाथ एक ठिन सूत्र बतात, नावा नेवरनी ल लेवा के लेगो, त सीधा घर में लेगना, कन्हो कर रोके कोई जरूरत नहीं। त आजकल कहाँ पाबे गा, नावा नेवरनी कहूँ पीछू में बइठ गे, त ओकर एक्सीलेटर के ठिकाना नहीं रहा। अउ बढ़ाओं का, जादा झन बढ़ा दो, खा झपा जाबे। है नी? जतका सामर्थ्य हे, ततका चलाना चाहिए। त नहीं, नावा नेवरनी कहूँ बइठ गे, त ओकर एक्सीलेटर के ठिकाना नहीं रहा। अउ वो रद्दा म कहूँ होटल देख डारही, त ओकर बबा नहीं छोड़े। चल ना, वो भजिया खाबो का, वो बिचारी रो रो कलाकान होय। चल, अइसे कर दे। है नी? त वो नावा नेवरनी लेगत हे, तेला काय माने गे हे? लक्ष्मी के स्वरूप। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय हो। अउ वो लक्ष्मी धुर्रा होटल में झर गे, तुहर घर में का झरही? ओतका अंकर पर गे। वो लक्ष्मी के कीमत हे का? नहीं। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय हो। तब नावा नेवरनी लेवा के लेगो, त सीधा घर में लेगना, अउ आने जगह नहीं रोकना। त कई झन जाने बूझे होटल वाला रथे, ते मन पैसा नहीं ले, जा बेटी गवन जात हस, मोरो बेटी अस का। अब वो 10 रुपया ले काय करही, जिहां लक्ष्मी बइठ के नाश्ता करत हे, है नी? तब तो घरो घर में कलश, है नी? महुर ला घोर के राखे रथे, यानी कलश मढ़ाए रथे, ले बेटी, उंडा दे तहन हमर घर चीज बलबलही। काय के सेती? लक्ष्मी के स्वरूप माने जाथे ना। अब वो लक्ष्मी धुर्रा कहूँ दूसर जगह झर गे तो लक्ष्मी के कीमत नहीं हे ना। हाँ? कन्हो नावा नेवरनी लेवा के लेगत हे, तब बिल्कुल ये बात के ध्यान रखना। मान ले तोर घर वाला कहत हे, "चल ना वो भजिया खाबो, चल, चल, काली खाबो।" है नी? अब ते जान के काबर क्रेडिट खराब करबे भाई, है नी? घर के मान बना के रखना। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय हो। नहीं होय हे ते मन ला कहत हों, जेकर बिहाव नहीं होय हे ते मन ला। मान ले लेवा के लेगत हे तब बिल्कुल ओतका ध्यान रखू, है नी? शुरू दिन सीधा घर में जाना, बाद में भले गुपचुप उपचुप खाए बर आत रहू। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय हो। हाँ। लेवा के लेगत हे त सीधा घर में लेगना। यहू डहर छोकरा मन कत नावा नेवरनी लेवा ल जात हे त सीधा घर में लाना, अउ कन्हो कर नहीं रुकना। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय हो। अउ कैलाश पर्वत में पहुंचे लग गे भोलेनाथ अउ माता पार्वती नंदी महाराज। ये डहर जतका भूत प्रेत मन हे, सबके मन स्वागत सत्कार करे बर लगे हे गा। आज माता जी आत हे रे, चलो कैलाश ला सजाओ किहिस त सब पूरा भिड़िस गा भूत प्रेत मरी मसान मन हे। टेंट वाला टेंट, माइक वाला माइक, रगबिग चकबिग बगा बग, है नी? कहाँ के बाजा अच्छा हे रे? कथे, जाओ इहाँ भिड़ी में किस, इहाँ बाजा हे नी? हाँ, कइसने वाला बाजा हे? लड़ंग जझरंग। अरे बैंड बाजा हे ना? हाँ, तो बाजा के नाम बैंड हे तो कदे कले सोच बाजी। साइकिल हा बैंड हो जाथे, चलथे जी। देख तो यार, डेंडी डेंडी करत हे, अइसे कि, है नी? अब वो बाजा के नाम बैंड हे तो कदे कले सोच बाजी, है नी? हाँ? नहीं ते कन्हो बैंड पार्टी ल देखबे, कइसे चालू करथे? लड़ंग जझरंग, या, ये का बाजा हे? गाड़ा बाजा, देव कारज के बाजा। डफड़ा, निशान, डमऊ, मोहरी अउ गोला, ये देव कारज के बाजा हे। तान के फूंकथे मोहरिया, किली बिली खोत ले। मैं तो मोहरी वाला मन ल कथों, है नी? सब प्रकार से बजाना हे त बजा ले भइया, फेर उखरू बइठ के झन बजा। काबर? एक्सीडेंट हो जाही, का ठिकाना गा। है नी? तान के फूंकथे, बजरंग बली असन मुंह फुलोत रथे। ये देख, अइसने रथे मोहरी, ये दे। हाँ। ये देख, ये तान के फूंकत, है नी? अउ तान के फूंकथे त बजरंग बली असन मुंह फुलोत रथे दादा, अइसे। तेकरे सेती कथों, उखरू बस मत बजाबे बबा के। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अउ ये तान के फूंकथे त ये मोहरी का कथे? सोरो रो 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 रो, जाते साठ सुहारी खाहूं कथे, मोहरी उसने कथे, सोरो रो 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 रो, जाते साठ सुहारी खाहूं। ओतका ल सुन डारिस ओ डफड़ा ह गा, है नी, त पर्रा कले ओरे रथे। ओ कहे लगे, "अरे, एक हाथ के मोहरी टिरी टिरी करत हे," है नी, डफड़ा कथे, "एक हाथ के मोहरी टिरी टिरी करत हे, उहाँ तोर मोसी दई रथे, तेमे तोर बर सुहारी रांध के रखे रही के," है नी? तब कइसे? हमू बाप के बेटन, हमू कम नहीं हन। त डफड़ा काय कहाथे? "जब भे दी, तब भे खाहूं, जब भे दी, तब भे खाहूं।" अइसे अइसे चघाथे नहीं डफड़िया। धुन तुहर गांव डफड़ा वाला एके जगह ला पीटत रथे, फूट जाही ओकर बाबा नहीं बांची। अइसे अइसे चघाही त बनही रे भाई। हाँ, त डफड़ा हे, उसने कहाथे, कइसे कहाथे? "जब भे दी, तब भे खाहूं, जब भे दी, तब भे खाहूं।" ओतका ल सुन डारिस ओ निशान ह गा, त निशान ह जिलेवा बाजे भइया, अतकी बड़ कनिहा म अतेक बला बांध देबे जी, ओ रेंगत रथे बिचारा, मोला त कष्टी हो गे हे यार। है नी? नहीं त निसनिहा ल भाग भाग कबे 10 किलो के मेंथल झुला के देकर भागे सके। है नी? बड़ा विचित्र हे गा। हाँ, निशान कहे लग गे, "अरे, एक हाथ के मोहरी टिरी टिरी करत हे।" अब ये डफड़ा लफड़ा करत हे, जब भेदी तभे कहूँ खा, तब बिहाव घर में मांग के खाना पड़थे मिस्टर, नहीं भूख मर जाओगे। त हमू बाप के बेटा हन, हमू कम नहीं हन। हाँ, त निशान काय कहाथे, गोंज गोंज के खाहूँ कर, तान तान के पीटथे। नहीं देखबे ना, यानी निसनिहा मन ला दांत कान ला चाप देथे, बंडी वंडी चिरात के मारथे, तान तान के। अब तान तान के पीटा त निशान ला नहीं पिरात होही जी, नहीं त एक चमेटा दे देत बजनिया ला, बकला ओदर जी, जर धर ली। हाँ, अब तान तान के देथे त निशान ला नहीं पिरात होही, निशान ला पिराथे, निशान ह रोथे, कइसे कथे, मर गेंव ददा, मर गेंव ददा, मर गेंव ददा कथे, मर गेंव ददा कथे। हाँ, अब अच्छा असन कहूँ बजनिया रहे रथे नी, ते देख डारथे त ओला चुप करवाथे, एक हाथ के चमेटा ल अइसे छोड़ देथे, अब कोहनी ल मढ़ा के ओला चुप करवाथे। कइसे कथे? चुप, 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 चुप कर, मार तो डारे तो खाऊ काला चुप करात। यानी ओतका सुंदरी सो टिमटिमी हे गा, दमऊ अब्बड़ डिंगरा, अउ ओला बजाने वाला घलोक अब्बड़ डिंगरा। यानी नी देखबे दमऊ वाला लो रेंगत रथे, अरे पीछे फटे फटे लेकिन पावर झन घटे, अइसे कहत हे। यानी ओ रेंगत रथे भारी डिंगरा, नी देखबे न गा दमऊ वाला ल, हनी टोपी लगाए, चश्मा लगाए, पान दबाए, हावे पचहत्ता जवान, धरे कतका बल्ला, अतकी बल्ला। ओ कहत रथे कइसे? लुरु बुटु, लुरु बुटु, लुरु बुटु, लुरु बुटु। ओ उसने कहत रथे, लुरु बुटु, लुरु बुटु, अइसे कहिके। अब एक ठिन अउ कथे कइसे? जतका बेर दिही, ततका बेर खाहूँ, झिम झाम देख के मड़वा म चिक जाहूँ कथे। अउ सही बात हे, सब बाजा ल बजाथे, एक तीर में राख देथे, अउ दमऊ ल थुनिहा म टांग देथे। काबर? कुकुर माकर झन। यानी ओतका ल सुंदरी से गोला ह गा, त ये गोला सियनहा हे। हाँ, अउ एला बजाने वाला घलोक सियनहा हे। ये दे, हाँ, एक कहे लग गे भैया हो, भगवान भोलेनाथ के स्वागत करे बर आए हो, कोनो संगीत नहीं बिगाड़ना हे नी, झगड़ा लड़ाई झन हो कि। एक आय कहाथे, अइसन झन कर, अइसन झन कर, अइसन झन कर, अइसन झन करो, नहीं पूरा संगीत बिगड़ जाही। हाँ, माता जी के स्वागत करे बर आए हो भैया, तब माता जी के स्वागत करो कही। तब तो सुंदर भूत प्रेत मन माता जी के सेवा बजाए लगे। माँ आशीष दे दे हो, तोर चरण में आए हो माँ, आशीष दे दे हो। हो माँ आशीष देबे हो, तोर शरण में आए हो माँ आशीष देबे हो। आशीष दे दे हो, तोर शरण में आए हो माँ, आशीष दे दे हो। ओ माँ आशीष देबे हो, तोर शरण में आए हो माँ आशीष देबे हो। बालक बालक तोर सेवक है, सेवा नहीं जानन तुम्हारे। बालक बालक तोर सेवक है, सेवा नहीं जानन तुम्हारे। दसे अंगुरिया के विनती करत हो, दंड चरण प्रणाम। माँ आशीष देबे हो, तोर शरण में आए हो माँ आशीष देबे हो। आशीष देबे हो। बाजा ल बंद कर। एती ल देखो नहीं। यानी ये डाहर ला देखो, हाँ, ध्यान किधर है, हीरो इधर है। कइसे? अब हीरो तान गा, जे भगवान के नाम ल दिस ओकर ले बड़े हीरो कोन? प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय हो। ये डाहर ला देखो तब कथा समझ में। कई झिन मन भजे बर भजथे, नी भजे कि नी कहा, हाँ, लेकिन कइसे भजथे? ये दे। तब भगवान के भजन करत ह, तेकर आवाज कम से कम कतका होना चाहिए? कम से कम अतका होना चाहिए कि ते भजत ह, तेला तोर कान ह सुने, अउ ते भजत ह, तेला तोर कान नी सुनत, ते भजत ह, ढोंगही मारत ह। त ढोंगही नी मारना, सब ला भगवान के पुकार लगाना हे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय हो। आदि शक्ति माता हे, अउ ओकर सेवा में नी बजाबे, तब काकर में बजाबे? ये दे आने वाला हे चैत महीना में। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय हो। सुंदर स्वागत सत्कार करके लानिस, अउ जइसे स्वागत सत्कार करिस, तहन जतका भूत प्रेत मन रिहिस, ते मन सब चल दिस गा। आज माता जी आ गे, हमर मन के कोई जरूरत नहीं, चलो रे किस। सब के सब चल दिस, भगवान भोलेनाथ कैलाश पर्वत ला देखा दिस, अउ देखाए के बाद में अपन आँखी कान ला मूंद के बइठ गे गा, नाम जाप करे लग गे, माला ल धरिस, माला ल धर के हरि के नाम जाप करत हे, राम नाम के जाप करत हे। सादर जपहि अनंग अराती, अउ तुम पुनि राम नाम दिन राती। भगवान भोलेनाथ के उच्च बुता, रात दिन राम नाम के जाप करे। आँखी कान ला मूंद के बइठ दिस गा। पार्वती कथे, "आई, ए कइसे दई, हमला लेवा के लानिस, न गोठियाइस न बतराइस हे, अउ आँखी कान ला मूंद के बइठ दिस।" ओकर ड्यूटी में चल दिस हो। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। ओकर सबले बड़े ड्यूटी का? राम नाम के जाप करना, भगवान भोलेनाथ। आँखी कान ला मूंद के बइठ दिस। पार्वती मैया कथे, आई, अब हम काकर सन गोठियान? अउ हाबे दुए दुआ गा, है नी? न सास, न ससुर, न ननद, न डेढ़ सास। अउ हाबे त बइला बघवा अउ सांप, त उकर मन सन कइसे गोठियाबे? बघवा सन ते कइसे गोठियाबे? हाँ, ओला से करही त कहीं समझ में आई, है नी? अउ एक झन ह तो वाला है, अउ कोकलेन ह त गोठियाबे नहीं करे, है नी? सांप ह सो भई सो, कोकलेन गोठियाबे नहीं करे, कोकलेन। बिछी, ओला तो देख के कोकलेन बनाइस ओ, बबा घले जाने रहतिस वैज्ञानिक, है नी? ओ भगवान के बनाए कोकलेन, मनखे मन बनाए ते कोकलेन, भुइयां ल कोकमाथे, अउ भगवान बनाए ते कोकलेन, मनखे ल कोकमथे, है नी? जेला कहूँ बिछी मार दिही ते समझ जा, वो भोलेनाथ के पूजा नहीं करे दादा। ओदे जगह देखे हो, अभी चलत हे रोड निर्माण। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय हो। हाँ, ये सब बात। तब तेमे ये वैज्ञानिक मन भारी टेस्ट मारत रथे। ये मोबाइल ला मैं बनाएंव, बोलेरो ला मैं बनाएंव, यानी ट्रैक्टर ला मैं बनाएंव, हेलीकॉप्टर मैं बनाएंव, ओकर दाई ल कोन बनाए हे? है नी? ओकर ददा ल कोन बनाए हे? अरे, ये दुनिया कोई चीज ला आदमी नहीं बनाए हे, सब ला भगवान बनाए हे। तब दुनिया को हंसाना, रुलाना उसी का काम है, बड़ा जोरदार उनका इंतजाम है। हो, दुनिया को हंसाना, रुलाना उसी का काम है, बड़ा जोरदार उसका इंतजाम है। दुनिया को हंसाना, रुलाना उसी का काम है, बड़ा जोरदार उसका इंतजाम है। बड़ा जोरदार उनका इंतजाम है, बड़ा जोरदार उनका इंतजाम है। बड़ा जोरदार उनका इंतजाम है, हो, बड़ा जोरदार उनका इंतजाम है। दुनिया को हंसाना, रुलाना उसी का काम है, बड़ा जोरदार उनका इंतजाम है। दुनिया को हंसाना, रुलाना उसी का काम है, बड़ा जोरदार उसका इंतजाम है। प्रेम से बोल शंकर भगवान की जय हो। दुनिया में कोई चीज ला मनखे नहीं बनाए हे, सब ला भगवान बना बना के भेजे हे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय हो। पार्वती मैया सोच में पड़ गे गा, हो सकथे अतका दिन ले पूजा पाठ नहीं करे होही, दिन बुड़े आंखी ल उघारही किस, है नी? ओतका दिन ले पूजा पाठ नहीं करे हे, है नी? अब पांच दिन तो इसने बीत गे गा, एक दिन तेल, दूसर दिन मैन, तीसर दिन बरात, चौथा दिन चौथिया, अउ पांचवा दिन होइस त मोला लेवाय ल गे। पांच दिन के समय बीत गे हे, तेकर सेती चल दिन बुड़े उघारही किस, त वो तो भोलेनाथ हे, एक घांव कहूँ आंखी ल मुंदे सैकड़ों बरस बीत जाय, आंखी नहीं उघारने वाला। अब ओला कहूँ बीच में जबरदस्ती उठातिस नहीं, ओला जरे भुंजाय बर रहय तिही मन उठाय। तग अब कामदेव नी लेसा गे जी, अब भोलेनाथ के सग साढ़ू हे, देख, यानी दक्ष प्रजापति के 60 झिन बेटी, जेमे सबले बड़े बेटी के नाम रहिस सती, जेला शिव जी बिहाव करिस, ओकर बाद रति, जेला कामदेव बिहाव करिस, त साढ़ू नहीं होइस का? प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। हाँ, ओ चल दिस हे, जर के भुंजा गे, अउ जर के भुंजाइस त तो, यानी रति पहुंच गे गा, भांटो, अइसे कहत, भांटो किस। आजकल के मन उल्टा ल धरे रथे, जीजा कथे, का तोरे कहे ल जी जाही? ये हम मृत्यु लोक में आए हैं, सब मरना है। ते पोंगा लगा कहि ले, जीजा कथे, ओला मरना हे ना। प्रेम से बोलो गुरुदेव भगवान की जय हो। ए भांटो किस, त का होगे सारी किस? ते तो तोर साढ़ू ल घलोक लेस देस किस। अधरम के काम करही त साढ़ू हे, माढ़ू हे किस। भगवान भोलेनाथ जर के राख कर दिस। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय हो। अधर्म के साथ नहीं देना भगवान। ये सब बात। अउ आँखी कान ला मूंद के बइठ दे हे पार्वती मैया, सोच में पड़ गे, कइसे मोर सन नी गोठियात हे। आज तो गोठियाही, काली गोठियाही। मन में धीर रखे ना। आजकल के मन होतिस ते मन नी रुकतिस उहाँ। रेहे रहितिस। नी ते लेवा के लान अउ एक दिन झन गोठिया। हाँ? नी रहा, भगा जही वो। हाँ? भूके न भूके दई, हाँ, हम रेहे रबो कही। ए रीमा खुरफोस को तोरा सन कतको कही। दूसर ला बना ली। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय हो। नी रह सके ना, ना कन्हो पति उसने त्याग नी करे सके। बड़े कलेक्टर रहे रथे त हफ्ता भर के छुट्टी मांग देथे। बिहाव हुआ है, चल देंगे क्या? नी जाय। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय हो। तब त्याग के परिचय के भगवान भोलेनाथ अउ माता पार्वती के नाम फोकट में अमर नी होय। भवानी शंकरो वंदे श्रद्धा विश्वास रूपिणो। श्रद्धा रूपी पार्वती अउ विश्वास रूपी शंकर जी, ये दुनों के नाम कभू मिटा नी सके ना। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय हो। त्याग के परिचय दिस तेकर सेती उंकर नाम अमर होइस। हाँ, बिना त्याग के नाम नी हो सके ना। कुछ नाम कमाना है, त्याग करना जरूरी है। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। पार्वती मैया देखत हे, अब देखत देखत समय बीते लग गे। हाँ, अब समय बीतत हे, पार्वती मैया धर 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 आंख से आंसू बोहाय लग गे। महाराज, अतका दिन ले ते मोला लेवा के लाने हस, गोठियात बतरात नहीं हस। मोर सन बिहाव काबर करे होबे कि मन में सोचत हे, लेकिन ते जब तक नी गोठियाबे तब तक मैं इहाँ ल छोड़ के नी जाऊं किस। हाँ? त एक आध कनिक समय तक के नहीं। अरे 10 बरस, 10 बरस बीते यही भांति। कुछ बरस, 10 बरस बीते यही भांति। ज्ञान गंगा नहा ले मेरे मना, ज्ञान गंगा नहा लो मेरे मना। पाप सारे धुला ले मेरे मना हो, पाप सारे धुला लो मेरे मना। ज्ञान गंगा नहा ले मेरे मना। ज्ञान गंगा नहा लो मेरे मना। प्रेम से बोल भक्तवत्सल भगवान की जय हो। सीताराम भगवान की जय हो। दुर्गा मैया की जय हो। 10 साल के समय बीत गे। 10 साल के बाद भोलेनाथ आंखी ल उघारिस त पार्वती मैया कहे लग गे गा, महाराज, आप मन मोर से प्रेम नी करत रहेव त काबर बिहाव करे हो? भोलेनाथ कथे, ते कइसे विचित्र गोठियाथस पार्वती, मैं तोर से प्रेम नी करहूं, लेड़गी असन झन गोठिया। मैं तोर से अतका प्रेम करथों, बताय नी जा सके, ततका प्रेम करथों। हाँ, ए मुड़ी के माला ल देखत हस वो, ए मुड़ी के माला ल, हाँ, त ए काकर मुड़ी के माला ए? ए तोर मुड़ी के माला ए पार्वती। ते तो मृत्यु लोक में आथस, चल देथस, अउ मैं अजर अमर हों, तेकर सेती नहीं, ए तोर मुड़ी के माला ल धर के बइठे हों पार्वती, अतका प्रेम करथों कि। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। पार्वती मैया कथे, जब अतका प्रेम करथस महाराज, त एकाध ठिन घर दुवार ल त बना दे रहिते, ते त आंखी कान ल मूंद के बइठे रहिथस न लागे, हाँ, तोला कहीं चीज ह पता नी चले। अउ हम इहाँ रात दिन हलाकान होत रहिथन, पानी गिरे त वो खोर्रा ल ओ खोर्रा जान, वो खोर्रा ल ओ खोर्रा जान, उंचो हमला चाह बनात नी बने दई का, काबर चूहे का। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय हो। कहीं करत नी बने दई ददा, हाँ, त कइसे किया जाए? एकाध ठिन खोली वोली बना देबो कि। भोलेनाथ कथे, ओकर चक्कर में झन रहे रे पार्वती, गृह कारज नाना जंजाला, हाँ, ओकर चक्कर में झन पड़। पार्वती मैया कथे, तोला कहीं ले ल कहत हों? अब मनई डारथे माता मन, कहीं चीज बर मनाना रही ना त मनई डारही। हाँ, कोई भी चीज बर मनाना हे त मनई डारही, कहीं लेवाना रहिथे त लेवई डारथे। हैं जी, दे ले देना का। अउ नी लेबे ना त नी बनने वाला ददा। हाँ, नी लेबे त ओकर मुंह कान फूल जाथे, तुमा असन। हाँ, तुमा असन कथे। कहाँ हे वो कथे? उदे तो, तुमा असन मुंह फूलो हे। हाँ, तुमा असन कथे, मखना असन काबर नी कहाय कथों? तुमा असन अइसे कहिके। हाँ, एक गिलास पानी ल मांगबे, लान के पटक देथे। आधा गिलास पानी फेंका जाय ले। भात ला लान के दिही, थारी ल पटक देथे। थारी टूटे चाहे फूटे, हमर का हे। त तहू खा ले रोका, तुही मन खा बोर डारो, हमन नी खात रहन के। भात साग ला छोड़ देथे भई, जानू मानू जनम भर नी खान के सही, है नी? कोट कोट ले खा ले तहां रिसा रह, है नी? ओमे काय बात हे? त भात साग ला त्याग देथे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय हो। ये सब बात। माता पार्वती कथे, महाराज, एकाध ठिन घर दुवार ल बना देत। अब मनई डारथे, माता मन मनाथे। अब मनाना रथे ना, पहिली पहिली एकदम पानी देथे, एकदम। देखबे ना, हाँ, हे नंजी, ये दे पानी का। हाँस के गोठियाथे, तेकर चक्कर में झन जानो, करजा म बोरने वाली हे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय हो। जेकर बिहाव होय ते मन जानही, जे नी होय ते काला जानही। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। कइसे, ए माइक वाला मन के सबो झन के हो गे का? कइसे? नी होय? बता देथों कथों। इसने होथे। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय हो। अब एक्सपीरियंस जरूरी हे जी, जेकर होय ते मन बता सकथन, है नी? अउ नी होय ते कदे जगह ल जानही, अउ नी होय ते कतको गोठिया डारे, ओकर का काम कथों। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय हो। माता पार्वती किहिस, त ले ठीक हे रे भई, त कहाँ के मिस्त्री ल बलाबो कि, त देवलोक से, देवलोक से, अरे विश्वकर्मा आए। आत्मा वही रहता है, काया बदल जाती है। आत्मा वही रहता है, काया बदल जाते हैं। जो जैसा कर्म करते हैं, जो जैसा कर्म करते हैं, वो वैसा फल पाते हैं। आत्मा वही रहता है, काया बदल जाते हैं। आत्मा वही रहता है, काया बदल जाते हैं। प्रेम से बोल भक्तवत्सल भगवान की। विश्वकर्मा महाराज पहुंचिस। अब विश्वकर्मा महाराज आइस देवलोक ले, वो बिल्डिंग बनाय के तैयारी करिस गा, भगवान भोलेनाथ कर चल दिस, प्रणाम महादेव कथे, जा ओ डहर तोर दई करा किस, ओकरे डिपार्टमेंट, घर द्वार बनाना हे किस। तब तो माता पार्वती कर पहुंच गे, प्रणाम माता कथे, कइसे करना हे? घर बनाना हे किस। त का घर बनाओं किस? ईंटा के बनाओं धुन पथरा के, वो चालू कर दिस गा। का घर बनाओं किस? तब माता पार्वती कहे लगे, नींव से लेकर गुंबज तक सोने सोन के बिल्डिंग बना किस। नींव से लेकर गुंबज तक पूरा सोने सोन के महल। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय हो। ईंटा पथरा वाला नहीं, छड़ सीमेंट वाला नहीं होना। तब कइसे? नींव से लेकर गुंबज तक पूरा सोने सोन के बिल्डिंग बना किस हे। अब बिल्डिंग बना किस त विश्वकर्मा महाराज अइसे कर दिस गा, अइसे करिस तहने एक ठिन बिल्डिंग बन के तैयार हो गे। देवता मन अइसे करथे तहने कले फोकस निकलथे, फोकस अइसे मोरो निकलथे, है नी, फेर मोर अंधियारी वाला हे। ये दे, दिखत हे वो? नहीं दिखे, मोला देखे बर दिव्य दृष्टि चाहिए, एरे गेरे ल नहीं दिखने वाला। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय हो। हाँ, देवता मन अइसे करथे तहने कले अइसे फोकस निकलथे, टीवी में देखत हो सब, संवत वाला कोन देखे? प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। हाँ, अइसे करथे तहने कले फोकस निकलथे, बिल्डिंग बन के तैयार हो गे गा। एक ठिन बिल्डिंग बनिस, पार्वती मैया ल पूछे लग गे, हो गे वो कथे, वाह, एक ठिन बिल्डिंग बने हे। तब यानी ओमे बैठक बैठक अउ लागी, रंधनी खोली बना के, फेर अइसे करिस, रंधनी खोली, बैठक, एक ठिन घर नहीं फबा, तब अउ बना किस, अउ बनाइस, पूरा बस्ती बना, बस्ती बना दे महाराज किस। ते तो रात दिन आँखी कान ला मूंदे रथा, ए घर ले वो घर, वो घर ले वो घर, अइसे जात रहूं, तेमे मोर टाइम पास होही किस। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय हो। अरे सोन का बस्ती उसी समय विश्वकर्मा जी बनाते हैं। जो खिड़की खोलो तो तेरा दर्शन हो जाए, जो खिड़की खोलो तो तेरा दर्शन हो जाए, जो खिड़की खोलो तो तेरा दर्शन हो जाए, जो खिड़की खोलो तो तेरा दर्शन हो जाए। मेरे घर के जय हो, मेरे घर के जय हो, मेरे घर के आगे साईनाथ तेरा मंदिर बन जाए। मेरे घर के आगे साईनाथ तेरा मंदिर बन जाए। मेरे घर के आगे साईनाथ तेरा मंदिर बन जाए। मेरे घर के आगे साईनाथ तेरा मंदिर बन जाए। प्रेम से बोल भक्तवत्सल भगवान की जय हो। सीताराम भगवान की जय हो। दुर्गा मैया की जय हो। जय हा जय होथे। हाथ ऊपर करके बोल रहे हैं सब ला, जय जय गुरुदेव। हो गया, आरती हो गई, बानी बिना। आजकल चार वेद कथे, वेद के पन्ना ल नहीं देखे। कइसे? एक ठिन वेद के पन्ना ल नहीं देखे आदमी। रामचरित मानस घरों घर में रहे रथे, तेला नहीं पढ़े गा। हमर धर्म के बड़ा विडंबना हे ना वो। रामचरित मानस घर घर में लिखाय हे, नहीं रहे रथे, पूजा करथे अउ रखी दे रथे, बस। ओला पढ़बे नहीं करे ना, अउ नहीं पढ़े तेकर सेती हमर चलत हे भाई। हाँ, पढ़त रहतिस त ना कन्हो नहीं सुने ला आतिस। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। हाँ, नहीं पढ़े तेकर सेती चलथे का। अउ कते दिन में पढ़थे, मरे के लइक हो जा रथे ना, ते दिन में पढ़थे त रामचरित मानस। रामचरित मानस काबर लिखे हे? अपन जीवन में चरित्र बनाए बर, लइकापन से बुढ़ापन तक के कइसे रहना हे, ओला देखाथे। त मरे के दिन में पढ़बे त का चरित्र सुधारबे ते, है नी? तोर तो चरित्र बिगड़ गे पूरा। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय हो। रामचरित मानस ओकरे सेती लिखे संत समाज। मुस्लिम धर्म में देखबे, बड़ा सुंदर बात देखे ल मिले हे। वो धर्म में नान नान रहे रथे लइका, तेला पहिली शुरू कुरान पढ़े ल सिखाथे। ले बेटा, पहिली कुरान पढ़, ओकर बाद अनार क्या पढ़बे कथे। पहिली वो कुरान पढ़े ल सीखथे, तेकर बाद अनार क्या। अब हमर धर्म में अब सब भुलात जात हे ना। पहिली के सियान मन देखतिस एक दूसरा ल त जय राम कहाय, अब कहाँ जय राम होगे, पूरा गया राम होगे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय हो। ये सब बात हे संत समाज, ये सब हमर मन के दुख के कारण हे। हाँ, अब ये सब चीज ला सुधारे बर तो अतका बड़ा आयोजन ला करे हे ना। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। अब आयोजन करे तेकर लाभ ला नहीं उठा सके त कोई काम के नहीं हे। हाँ, सब ल भगवान के नाम लेना हे अउ राम नाम ही सार हे दुनिया में, दुनिया असार हे, कोई चीज हे ओकर से बढ़ के नहीं हे राम नाम, है नी? राम सकल नामन ते अधिका, अउ होहु नाथ अघ खग गन बधिका। रावण कथा पढ़े ल आइस हे, अब कथा पढ़े ल आइस त तो उहाँ ओकर नजर गड़ गे गा, सोने सोन के बिल्डिंग हे कहिके। मंतर वंतर ल पढ़िस, भगवान भोलेनाथ ल पीला चावल फूल धरा दिस, यानी कहे लग गे, "बाम्हन दक्षिणा, बाम्हन दक्षिणा।" भोलेनाथ कथे, "अब मैं मोर मन के काला दूं, यानी दुनिया मोला ओघरदानी कथे, ते तोर मन के मांग ले" किहिस। त रावण काती ल मांग लिस, "ये बिल्डिंग मन ला दे, ये बिल्डिंग मन ला दे।" जे बिल्डिंग के उद्घाटन करे ल गे रिहिस ना, तिही बिल्डिंग ला मांग लिस। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय हो। हाँ? अब वो बिल्डिंग ला मांगिस तब दे घलो दिस भोलेनाथ, "राख ले" कह दिस। पार्वती के मुंह उतर गे गा, तुतरू मुंह बुरबुर हो गे। "ए कइसे दई, हम एक ठिन घर ला बनाय ल केहेन, वहू ल बाम्हन दक्षिणा म दे दिस" किहिस। फेर मंतर पढ़िस रावण, अब मंतर पढ़िस हे, तेकर बाद फेर पीला चावल फूल धरा दिस गा भोलेनाथ ला। अउ का खंगे कि भुरसी दक्षिणा। भोलेनाथ कथे, "जब बाम्हन दक्षिणा ल ते तोर मन के मांगे, भुरसी दक्षिणा ल घलोक तोर मन के मांग" किहिस। त ओतकी बेर बिगड़िस रावण। अतका दिन ले चार वेद, छह शास्त्र, 18 पुराण, नौ व्याकरण के ज्ञाता कहलात रहिस हे। अब जब भुरसी दक्षिणा मांगे के बेर आइस नी, तीकर बिगड़ गे, कसरहा हो गे रावण। तक अतका दिन ले जोरदार रहिस। का चीज ल मांग लिस? गुरु माता ल मांग लिस ना, पार्वती मैया ल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय हो। ओकरे सेती वो तो नारद मुनि के लीला रहिस, तब बांच के आगे माता पार्वती। नारद मुनि लीला करिस, तब वापस आइस हे, हाँ? नी ते गय वहू ला कम चल दे रतिस गा। हाँ? लंका म सोन के बिल्डिंग ला धर के गिस, अउ माता पार्वती वहू लेगत रहिस, त नारद मुनि महाराज देख डारिस, ते ह रावण के कान ला भर दिस, "ये डुप्लीकेट वाला हे, पार्वती ह ओरिजिनल वाला नइ होय" किहिस, डुप्लीकेट किहिस। रावण कथे, "त ओकर कर दू दू ठिन पार्वती जी, वो डुप्लीकेट वाला हे, त का पहचान डुप्लीकेट ओरिजिनल के?" तब तो बताय लग गे नारद मुनि, "मान ले वो खोली में बइठे हे, ते ओरिजिनल वाला होही नी, त वो खोली कहर कहर महर महर महकत होही, अउ डुप्लीकेट वाला होही त बिनसुल मुल के बस्सात होही" किहिस। पार्वती मैया समझ गे गा, खोली में अइसे गंध भर दिस योग माया से। रावण कपाट ल हेरिस, टेंक किहिस, "चल उतर, उतर बस्सौनी।" उतार दिस ओला। नहीं त गय पार्वती मैया घलोक लंका म चल दे रतिस। नारद ल कथे, "बने करेस महाराज, बता दे, ये पूरा लंका म गुंगवात रतिस बइहा का।" प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय हो। सब ल वापस भेज दिस। पार्वती मैया ओकरे सेती क्रोधित हो गे, कहे लग गे, "महाराज, तहूं जाबे का वो त्रेता युग में, है नी, राम के सहायक बन के जाहूं कहत हस, त कइसे, काय बन के जाबे?" "बेंदरा बन के जाऊंगा" कि। तब पूछी वाला रही धुन बिन पूछी वाला कि। पूछी वाला रही, बिन पूछी कइसे रहूं, है नी? तब वो पूछी मैं रहूं किहिस। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय हो। हाँ? ओकरे सेती तो लिखिस गा, कपि के ममता पूँछ पर सबहि कहउँ समुझाई। तेल बोरि पट बाँधि पुनि पावक देहु लगाई। तब बजरंग बली के ममता रहे रहा काक सेती ओकर पूछी में, है नी, वो लंका में पहुंचिस त ओकर पूछी में काक सेती ओकर ममता लगे रहिस, ओकरे सेती ये पार्वती ये कहिके। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय हो। तो आप सबो के बीच में प्रसंग रखत रहेन, अभी आरती होना है ना, फिर ओकर बाद वाणी विराम। चलो एक बार ताली बजा के भजन हो जाए, फिर भगवान की संध्याकालीन आरती, फिर वाणी विराम। तेरे नाम की ओढ़ चुनरिया, मैं नाचूं बीच बाजार में, ऐसी हालत हो गई मेरी सांवरिया तेरे प्यार में, ऐसी हालत हो गई मेरी सांवरिया तेरे प्यार में। तेरे नाम के ओढ़ चुनरिया, मैं नाचूं बीच बाजार में, ऐसी हालत हो गई मेरी सांवरिया तेरे प्यार में। हो। ऐसी हालत हो गई मेरी सांवरिया तेरे प्यार में। रंग बदलती दुनिया सारी, कोई किसी का यार नहीं। कोई किसी का यार नहीं, कोई किसी का यार नहीं। हो, मतलब की है सारी दुनिया, बिन मतलब व्यवहार नहीं। बिन मतलब व्यवहार नहीं, बिन मतलब व्यवहार नहीं। हार गई मैं तो मनमोहन, मेरे राम घनश्याम मेरे राम। हार गई मैं तो मनमोहन, प्यार के इस पैगाम में। ऐसी हालत हो गई मेरी सांवरिया तेरे प्यार में। ऐसी हालत हो गई मेरी सांवरिया तेरे प्यार में। तेरे नाम के ओढ़ चुनरिया, मैं नाचूं बीच बाजार में। ऐसी हालत हो गई मेरी सांवरिया तेरे प्यार में। ऐसी हालत हो गई मेरी सांवरिया तेरे प्यार में। ऐसी हालत हो गई मेरी सांवरिया तेरे प्यार में। ऐसी हालत हो गई मेरी सांवरिया तेरे प्यार में। प्रेम से बोल राघवेंद्र सरकार की जय हो। सीताराम भगवान की जय हो। दुर्गा मैया की जय हो। शीतला मैया की जय हो। ग्राम देवी देवताओं की जय।